जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो जैसे कि मैं आप मन ला वीडियो में बताए रहे हूँ कि मैं हा अम्मा के साड़ी मन ला दिखाहूँ, है ना, करके। तो दिखात हूँ मैं, सब सॉफ्ट सॉफ्ट हे, मतलब कॉटन वाले साड़ी हे, चिपके रहे ओकर शरीर में, तैसना साड़ी मोला पसंद हे। अउ हमन जैसे पहनथन एकदम हैवी हैवी कढ़ाई वढ़ाई वाले ना, सितारा वितारा लगे रहे, तो उसना साड़ी मोला पसंद नहीं करे। तो मैं दिखात हूँ आप मन ला साड़ी। अभी होली में ले रहे ना, तेन वाले दिखात हूँ, ठोए दे। ये वाले लिए हन, एला मैं लिए हूँ होली बर, है ना, अम्मा बर। अउ कॉटन के सॉफ्ट हे एकदम, एदे। एमा फाल लगवा डरे हवय। अभी मन के फाल ला भी नहीं लगवाए, ओला ओहू वजन लगथे, है ना, तो फाल एदे लगवाइस हवय। अउ एकर ब्लाउज नहीं सिला हे, काबर कि ब्लाउज तो पहिना ही नहीं, वो गढ़थे, वो काला ब्लाउज मा, ऐसे ब्लाउज मा पहिन लेथे। अउ बाकी एकर मैचिंग सिलवा के पहिने बर गइया, तो उसना नहीं पहिने हो, मैचिंग मैचिंग वाले, ओला अच्छा नहीं लगे मैचिंग ब्लाउज ला। तो ये देख, तो ये साड़ी हो गई, मैं लिए रहा मेरा फर्स्ट साड़ी। अउ दूसरा दिखाता हूँ, ये वाले, एला दीदी लिस हवय होली बर ही। ए बार हमन अपन बर नहीं लिए हन, अम्मा बर लिए हन। अम्मा, पापा अउ चिंटू बर लेवाए हन। तो एक ठो ए वाले हो गए। तो एकरो ब्लाउज नहीं सिलाए, फाल बस लगे लगे सब साड़ी मन मा। तो ये दूसरा साड़ी हो गई अम्मा के। अउ पापा जाके लाइस हवय, होली बर लाए हवय, वो ओला पहिन डरे हवय। एक ठो एदे सॉफ्ट, ए वाले से ना भी ज़्यादा सॉफ्ट हे एकदम, है ना। एक हो गई दे हरा कलर के, एहू फाल लग गए हवय। अउ ब्लाउज तो एक ठो भी नहीं सिलवाए, कोकरो नहीं सिलवाए हो ब्लाउज, ब्लाउज पहिने नहीं, काला वाला ब्लाउज बना पहिन देथे। तो ये हो गई तीसरा नंबर के साड़ी पर, जो पापा लाइस हवय तीन वाली। अउ एक ठो ओइच म के कलर चेंज। अइसने एकदम शरीर में चिपक जावय, तइसना साड़ी मोला पसंद हे। तो एक ठो दे वाले हो गए। ये चौथा नंबर के साड़ी। अउ कल ना रायपुर वाले दीदी भेजवा रहिस हे, तेला लेके आइस हवय, तेला दिखात हँव। एक ठो तो अउ दे रहिस हवय अइसने, तो देख, अइसने सॉफ्ट कपड़ा में हे, वो अइसने साड़ी पसंद करथे, तो भेजवाए अम्मा, ए दीदी हे रायपुर में। अच्छा लगत हे साड़ी। पूरा अइसने छे। ये एक ठो साड़ी, एक ठो ओ समय अउ दे रहिस हवय, वाइट रेड ऐसे कुछ कुछ रहिस हे, पूरा वाइट नहीं रहिस हे, थोड़ा धुंधला वाइट नहीं रहिथे, वैसने वाले वाइट रहिस हे वहाँ। अउ ये बार फिर अउ भेजवाइस, तीन ठो भेजवा हवय। तो एक ठो पहले दिखा डाले मैं आप मन ला, दो ठो अउ दिखात हूँ। तो दूसरा नंबर के ये साड़ी अभी ना, यहाँ नया हे ना, तो थोड़ा ये कड़कड़हा हवय। फिर ना एला, एकर कड़कड़हापन ला दूर करे के लिए आइडिया बताए दीदी ह। बोले कि एला ना रात भर ना नमक पानी में डुबा के रख देबे, तो फिर ये सॉफ्ट हो जाही कहे हवय। हाँ, तो अभी तो निंजा टेक्निक अपनाए नहीं हवय। अब आज रात को ना करके देखबो डुबा के, फिर कल सुबह पता चलही कि हाँ, सही में सॉफ्ट होथे कि नहीं कहिके। वो काबर कि दीदी भी ये सॉफ्ट सॉफ्ट साड़ी पहनथे ना, तो यही मैं कि महूँ लेथव अउ पहनथव, ऐसे लेके बताइस हवय। तो फिर अब करके देखबो उसने, है ना, एला रात भर पहले डुबाबो, ओकर बाद फिर सुबह धोबो, तब पता चलही। एक फोटो देख सकथव, उसने ही पूरा सेम साड़ी अच्छा दिखत हे। पर्पल अउ रेड, हाँ, एक ठो ये हो गए। अउ दूसरा नंबर, दूसरा नंबर। एहू सेम वइसे, एहू ला ना डुबाए पड़ही नमक पानी में, तब सॉफ्ट हो जाही। थोड़ा ना कड़कड़हा टाइप हवय अभी, और शायद नमक पानी में डुबाही ना तो सॉफ्ट हो जाही। तो चलो फिर, कौन सा साड़ी पसंद आइस हवय और कैसे कैसे लगिस हे, तेला कमेंट करके बताहा। एक हो गए, दो हो गए, अब तीन, और ये रहिस चौथा नंबर के। अब ये है पांचवा। ये हवय छठवा। और ये है सातवां नंबर के साड़ी, है ना। और एकर अलावा भी वो पहिनथे तेन साड़ी मन ला अलग रख दिए हवय, डेली यूज करथे। वो ज़्यादा से ज़्यादा महीना भर, 2 महीना ऐसे पहिनही, ज़्यादा से ज़्यादा 3 महीना। तहाँ फिर पुराना होथे ना, तहाँ वो साड़ी रिजेक्ट कर देथे, जो फिर ओकर रखाए रहिथे ना, वो मन ला फिर निकालथे वो पहिने बर। तो अभी बहुत सारा साड़ी ला ना फिर दिस हवय, रिजेक्ट करिस हवय। कोई मंगइया आथे, वो मन ला दे देथे, या फिर पैर पैरदानी बनवा देथे, या फिर कथरी सिलवा देथे, है ना। तो ऐसे दे देथे वहाँ। और अभी फिर से निकाले हवय नया नया मन ला पहिने बर, फिर वो मन ला पहिनही, फिर वो मन ला रिजेक्ट कर दिही। हाँ, तो अभी के जो नया नया साड़ी रहिस हवय, अभी फिलहाल ले रहे ना, वो साड़ी मन ला मैं दिखाए हव, दो, दो, चार, दो, छः, सात ठो हवय नया साड़ी। चलो, अभी बहुत साड़ी ओकर करा। हाँ, तो चलो फिर वीडियो कैसे लगिस हे और साड़ी मन कैसे लगिस हे, कमेंट करके बता। और कौन सा साड़ी सबसे ज़्यादा अच्छा लगिस हे, वो कमेंट करके बता। और अपन मया दुलार अइसने बनाए रखिहा। अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।